बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम अस्सलाम वालेकुम खगो कदरमनु कतुनको जो बेत फजल यम दा वक्त द स्वाद खाइस्ता सीमा मोहडन झील की मौजूदी मा मोहडन झील ची दे अल्लाह पाक कुदरती हुसन दी सीमी तौर करे दे उदलता द मुल्क त मुख्तलिफ सीमों सैलानियान राजी द लॉकडाउन बाद दलता ची दे सैलानियान पगन तादाद की राजी दलता द किश्ती कमा किश्तून ची दे मजी अखली दलता दी सरा द गुड़ सवारीन हम ची दे मजी अखली दा वखरा सर द किश्तू दगा मालिकान वलाडी द दुई सरा खबर को चेहरा लॉकडाउन मख की दी कारोबार संग उस संग पता वाला बानी तपोस को अस्सलाम वालेकुम जी। वालेकुम सलाम। स्तासु नुम से जी अब्दुल वहाब से दार तो हुआ है लॉकडाउन हर सब बंदू दल तक कालाम की सूरत हाल हो स्तासु द किश्तो चूंकि दस्तासु कारोबार दे तसो है पता वाला बानी चेहरा द लॉकडाउन न बाद द कारोबार सा संग रवान अल्हम्दुलिल्लाह मख खो जमू कारोबार बिल्कुल मुतासिर हो और उस लॉकडाउन कल ख़त्म शुनो जमून कारोबार ख चलेगी जमून किश्तियानी दा असबाला दुकानदारों और दरगो नोर से निश्चित बस दग जमून द मेहमानो दा मॉडर्न जिले द तरफ तराजी द कुल नज़ारे पकी लांचुन दी नो द सो रोज शो दा लॉकडाउन ख़त्म द वजना जमून अल्हम्दुलिल्लाह कार ख चलेगी लॉकडाउन उस्तासु कारोबार संग मुतासिर हो कना खान जगह वो खोज न लगा 90% के जमून 5% कारोबार न लगा बिल्कुल मुतासिर हो मेहरबानी स्तासु सनम दी زمانم فضل رازق فضل تدل تسکے دل د کشته چلوم کشته چلی نو مخکې د لاکډاون نو مخکې کاروبار څنګه اوس څنګه اسا ډیفرنس او هغه خو دی یاره ډیر فرق راغلی دی لاکډاون کې خو هیڅ نه یو روز کې یو نمبر هم نه راغلی نه راتلو هغه هم خرچه څومره تاوان د خلکو په دې سیزن کې یاره کم از کم داسې 50-60 लाख نه برابر شوی 50-60 लाख نه برابر اوس څنګه میلمانه راځي اوس بس د گزاره کېږي نو تاسو سنوم دی جی السلام علیکم جی سردار حسین نوم دی سردار حسین صاحب دار ته وای دلته چې د میلمانه راځي دلته کشتو سه حساب دی سمره پوری پیسو باندې تاسو خلک چې د پوری باسه چکر ورته ورکو دا جی مونږ چکر دوه حساب دی یو فل چکر 1200 روپے باندې ورکو یو په 500 روپے باندې ورکو نو د لاکډاون 1200 بدی کې صحیح ده 500 بدی کې صحیح نو دا 3 کیلومتر جیل دی کې پورا ګرځو بیا 1200 روپے 1200 کې 500 روپے 500 کې نیم ګرځو نیم ګرځو نو اوس میلمانه راځي دلته کنه د اختر کې خو مخ کې خو سنو ټول نقصانونه وو ها ډیر مننه کتونکو څنګه چې تاسو ردی کشتو د مالکان چې د خبري تاسو واوري د دا وینا د چیرې لاکډاون نو مخکې دلته کاروبار چې دی هغه بالکل پټه پاو دلته د خلکو د دې د وینا مطابق چې 50-60 लाख نه سیوا نقصان چې دی غزمون شوی دی دلته څوک نه راتل میلمانه اوس څنګه میلمانه شروع شوی دي دلته راځي او دلته د کشتۍ سره سره دلته ګډ سواري نه چې دی هم مزه اخلي د بل پروګرام د بار خپل قربا او بیت فضل اجازه ترا کوي د لوی الله پاما हमारी वीडियोस को लाइक करें, शेयर करें और YouTube पर सब्सक्राइब करके बेल आइकन को प्रेस करें।